कि अनपढ़ हो चाहे पढ़चका आलर रअदर, अनपढ़ रअदर चाहे पढ़चका आलर रअदर, जे 25 साल ती कम उमर गही आलर, एन एका डंडिन पाड़ा लिखदन, आ डंडिन पाड़ो चिओन, तो एन आर गे 501 रुपया बख्शिश नू ढिबा चिओन। लगे, तब एन ई डंडिन पाड़ा लिखदन, 25 साल ती कम आलर, बेंजा डंडिन पाड़ा चिअदन, ने पाड़ोर आर गे 501 रुपया ढिबा चिओन। जय धर्मे, लेकिन एन एका आगे ती बेंजा डंडिन पाड़ा लिखदन, अदिनुम पाड़ा रई। जय धर्मे। पसो मेरी पसो की आयो पलो मेरी पला के आयो निरा नोया पोला आके आयो निरा नोया पोला के पसो बीरी पसा के पलो बीरी पला आके आयो निरा नोया पोला आके आयो निरा खोजा पोला की इयोंदो डाड़ा बले का आयंदो टिप्पा सिदा आरे आयो ननर चाली नंजा आके आयो ननर बाली नंजा की इयोंदो डाड़ा बले का आयो नंदो टिप्पा सिंदा अरे आयो ननर चाली नंजा आके आयो ननर बाली नंजा की। लय समदो निम्है तरा केरा, एन्ने बअर की एवंदा एम्बा सेरा मड़वा नू डंडिन पाड़ा लगियर और इन्ना नाम ई डंडिन मोख तक केरका। और ई दिन भर मला 12 महीना नू 13 किसिम की डंडी और राग और लय रई, अदिन नाम मोधरा ली करदर, औंगे इन्ना मजबूरन इन्दा गे ई बाना पड़रा लगी, औंगे हे एंग्है दुलारो अयंग बंग भाई बहन और खोड़हा ता अगुवर, होरमर एंग्है बिनती रई अगुवर रई कि नम्है अगर आदिवासी की पहचान रई, तो आदिवासी की पहचान नम्है इबड़ा संस्कृति तुनुम रई। औंगे निम्है ती एंग्है अर्जी रई और 25 साल ती कम आलर, चाहे पढ़चका रअदर, चाहे मल पढ़चका रअदर, आर ने चाड़े बरअर की पाड़ोर चिओर, तो एन आर गे 501 रुपया ढिबा चिओन। पैसा होआ गे, पैसा आलर गा मलदन, लेकिन निम्है वास्ते, ख़द्दर वास्ते, हमरा जरूर धर्मेस व्यवस्था नंजकादस। ई ओन्टा कत्था रई, अदिन तेंगना गे ती चोहित नंदत, एकासे का नम्है बेंजा पाही नू, जब पाही बेंजा पाही बरनर और बिदाई ननो बारी, चिच्ची बसनर और मुरुख डेगनर, तो डेगना गे ख़ोख़ा कत्था रई, असन एन्ने लेखा डंडी पाड़नर। जय धर्मे होरमारिन। ईसा सर, ईसा सरे समादो रोसी जेकार, ईसायो बोरोसी की देसा, देसा महा काय गेनायो। ईसायो बोरोसी राजी, राजी मा काय। ईसा सरे समादा बोरोसी जेकार। ईसायो बोरोसी देसा, देसा मा आकाय गेनायो। ईसायो बोरोसी राजी, राजे मा काय। इची राजवनी केरा बोरोसी जेकार। ईस अयो बओस राजी, राजी मा अकय गे आयो, ईस अयो बओस देसा, देसा मा। जय धर्मे, गलती, हुरमी गलती के प्रति क्षमा नेदन और मारी और हम सोचे जाते। जय धर्मे। कल्याण उराँव जी, कल्याण उराँव जी, हमारा मेहमान लोग आने वाला है, मेहमान।